सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भागलपुर से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी किसान सम्मान निधि के 19वां किस्त के तहत 22,000 करोड़ किसान के खाता में हस्तांतरित करतन। शिवरात्रि से पहले महाकुंभ में उमड़ रहा है श्रद्धालु के भीड़। भीड़ के देखैत मेन रेलवे लाइन पर दबाव के चलते 70 ट्रेन रद्द कर देवल गेल। देश में ऑनलाइन भुगतान 4 गुना बढ़ गेल। तमिलनाडु में रेलवे के स्टेशन पर हिंदी में लिखल साइन बोर्ड पर कुछ लोग पोत रहलन है कारिख। दयानंद सरस्वती के 201वीं जयंती पर हरनौत में आयोजित कैल गेल कवि गोष्ठी, जकरा में बेसी करके मगही कविता के पाठ कैल गेल। एकर संचालन उदय शंकर शर्मा उर्फ कवि जी कैलका। उत्तर प्रदेश के पीलभीत में दुगो हाथी मचौलन जम के उत्पात, गेहूं और गन्ना के फसल के भारी क्षति पहुंचैलन। तेलंगाना टनल में फसल मजूर के रेस्क्यू लेल सेना के लगा देवल गेल है। रेस्क्यू के कार्य है जारी। बाइडेन भारत में चुनाव लेल 1.8 करोड़ डॉलर देलन। रूस यूक्रेन लड़ाई के 3 बच्छर पूरा हो गए। रूस यूक्रेन के 13 शहर पर दागल 267 मिसाइल। अफगानिस्तान में महिला सभे पर से तालिबानी बैन धीरे धीरे हट रहा है। अब महिला रेडियो पर प्रसारण कर सकत। जर्मनी में सरकार चुने लेल चुनाव आज है। पूरा विश्वास है कि फ्रेड डारिकन बनतन जर्मनी के नया चांसलर। श्रीलंका 32 गो भारतीय मछुआरा के कैलक है गिरफ्तार। पोप फ्रांसिस के हालत नाजुक। किडनी फेल होए पर डॉक्टर जतौलन चिंता। रेड क्रॉस गया में बेबी शो के आयोजन कैल गेल, जेकरा में छोट छोट लइकन के कैल गेल पुरस्कृत। अब गया स्टेशन पर हैंडलेम डिवाइस से टिकट जहां यात्री चाहतन वहां भेटाए। छकरबंधा के कुख्यात नक्सली बिफन यादव के पुलिस करला गिरफ्तार। गया नगर निगम के भेटायल 27.27 करोड़। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी में भारत पाकिस्तान के दिलक पटकनी, 6 विकेट से हरायलक भारत। अंतिम गेंदा पर कोहली बनौलन नवाद शतक। 15 महीना बाद कोहली बनौलन शतक, ई उनका 91वां शतक हल। चैंपियन ट्रॉफी में आज बांग्लादेश के मुकाबला न्यूजीलैंड से। एड्रीवा दुबई ओपन के चैंपियन बनल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 1 मार्च से प्री मानसून जो शुरू होवे वाला है, ओकरा में बिहार के कुछ जिला में हो सका है पानी। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।